संगवारी हो, बनत हे सुबह सुबह से आज टमाटर चटनी, अउ ए तरफ बनत हवे मोटा वाला रोटी, क्योंकि थोड़ा से और फिर सेका जाही। मतलब कोन कोन ला चटनी पसंद हावे तेला बताहू टमाटर के। मैं आज बनात हावों टमाटर चटनी। और लइका मन तो चल दिस स्कूल संगवारी हो, ओकर मन के खाना पीना नाश्ता सब हो गे और ओमन चले गे स्कूल। और अभी बनत हावे, अब जाही पति देव जी ह ड्यूटी, तेखर लिए खाना। और दाल भी बन चुके हवे, तो बचे हे चटनी और खाना भी बन के पस चुके हे। रोटी वोटी सब चीज बना चुके हूँ संगवारी हो मैं ह। तो बस सिर्फ बचे हे तो चटनी। और चलत हेवे हनुमान चालीसा ए डहार। और चले गे हे मोर पति देव जी ह नहाए बर संगवारी हो, और मैं करत हूँ अपन बाकी के काम। तो बने रहो आप मन मोर वीडियो में। और संगवारी हो, ओखन नहा के आते तक मैं ह करहूँ झाड़ू पोछा। तो मैं कर लेथूँ झाड़ू पोछा जल्दी जल्दी, तो नहा के आ जाही। एती देखो मोर चटनी ला भुंजावत हवे। और संगवारी, सुबह सुबह इसने भगवान वाला गाना चलत रथे ना, काम करते करते सुनबे तो भगवान वाला गाना, भक्तिमय गाना सुनबे तो एकदम काम करे में मस्त लगथे। अउ मन अउ दिमाग पूरा पूरा भक्ति में डूब जाथे संगवारी। एती मोर रोटी सेकात हे, ओकर नहा के आते तक चटनी और रोटी कंप्लीट हो जाही ओकर नाश्ता के लिए। तो संगवारी हो, मैं अभी पूरा काम वाम कंप्लीट कर लूँ ना संगवारी हो, तो आप मन से मिलहूँ संगवारी हो। तो चलो, आप मन बने रहो मोर ब्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, देखो चटनी भुंजा गे, अउ पतिदेव नहा के भी आ गे, वो भोलेनाथ ला नहलात हे, फिर यहाँ पे दिया बत्ती करही भगवान के पास, और ओखर लिए बन गे रोटी भी कंप्लीट। तो मैं करत हो गैस ला बंद संगवारी हो, और दिया विया करही ना, ओकर बाद बनही नाश्ता। एती देखो संगवारी हो, एदे आगे मोर पतिदेव ह नहा धो के और करत हाबे पूजा भगवान कना। भोलेनाथ ला तो नहला के आगे और घर में जलावत हे दिया बत्ती। ये रोज ऐसे करथे, नहाथे, ओकर बाद सुबह के पूजा पाठ मोर पतिदेव जी ह ही करथे और लइका मन भी करथे, भोलेनाथ ला नहलाथे। तो एकदम सुबह रहिस हे, जल्दी जल्दी रथे ना संगवारी हो, सुबह को काम, लइका मन के टिफिन विफिन पूरा करना, तो नहीं दिखा पाए मैं लइका मन के ला। और भगवान के गाना तो चलते ही छे, हनुमान चालीसा बहुत अच्छा लगथे सुबह सुबह हनुमान चालीसा सुन। और ए तरफ देखो संगवारी हो, मैं ह गैस ला बंद कर ले रहे हूँ और दूध ला उबाले बर भूल गे रहे हावों, काबर कि थोड़ा से आज लेट से आए हे तो दूध ला उबाले बर मैं भूल गे रहे हूँ। चलो, यहाँ गैस ला ऑन कर लेथों। ये दूध हा उबलत हावे और मैं जमाए हूँ दही घर में। तो कितना बढ़िया जमे हे, रातिच को करे हाबो, जो और पुराना वाला दूध रहिस ना, तेला आधा ला पीस हे लइका मन और आधा थोड़ा से रहिस हे एक्स्ट्रा, जेला नहीं पियन किहिस हे, तो मैं जमा देंव दही। मैं दही इसने घर में जमा देथों संगवारी हो, इतना तो काफ़ी हो जाथे। तो हर एक दिन दो दिन में मैं इसी दही जमा हो। देखो मोर पति देव हा भोलेनाथ ला कत्तेक सुंदर से सजा हे। फूल आज हमर घर इतना सारा फूले रहिस हावे और शमी पत्र भी तो हमर घर हावे चे, और बेल पत्ता भी घरे से निकले हे संगवारी हो, छोटे से पेड़ हे ना, तो में निकल जाथे कभी कभी। कितना प्यारा दिखत हावे, एकदम जामनी कलर के फूल में भोलेनाथ जी ह। तो मोर पति देव जी हो गए पूरा रेडी। देखो ड्यूटी जाए बर कितना एक्साइटमेंट है। और के बजे मिलबे जी ते? बाय, 8 बजे। 8 बजे बोलते हैं। संगवारी हो, देखो ओकर गाड़ी हो गई स्टार्ट और जावत हे दे। तो जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, पूर्णिमा के सीजी ब्लॉग में आप सबको संगवारी के स्वागत हे। अउ मैं आशा करत हूँ संगवारी हो कि आप मन स्वस्थ अउ मस्त हो, अउ महूँ स्वस्थ मस्त हाबो। तो संगवारी हो, सुबह सुबह के आप मन ला काम बुता तो दिखाए ही हाबो मैं हा। हस्बैंड जी का का करिस हे घर में, ताकि दिखाए हूँ आप मन। अउ चले गे वो ड्यूटी, ओकर बाद में हम जो बचे कुचे काम रहिस हे, तेमन ला करके, नहा धो के नाश्ता भी करे हूँ। नाश्ता में तो आज बने हे मोटा रोटी अउ टमाटर चटनी, तो ओला खा भी डले हूँ। मैं बैठ गे रहूँ संगवारी हो कटिंग करे ला, भूल गे रहूँ कि आप मन के मैं welcome घलक नहीं करे हूँ। तो देखो, ये दे, यहाँ ब्लाउज कटिंग करे बैठ गे रहूँ संगवारी हो। अभी त्योहार मात्र 6 दिन अउ बाचे संगवारी हो। सिलई बुता ह चलत हाबे मोर, एकदम ज़्यादा कटिंग करत रहे हूँ, तब भुला गे रहे हूँ आप मन से बातचीत करे ला, अउ आप मन के स्वागत करे बर घलक भुला गे रहे हूँ मैं हा। तो कटिंग कर लेव, नाश्ता भी हो गे। देखो, भुलक्कड़ टाइप के करे हूँ, त अभी टाइम हो गे, 1 बजने वाला हे संगवारी हो। बताओ, तो संगवारी हो, खाना पीना हो गे, आप मन ला तो बताए हूँ। अउ मैं आ गे हूँ, देखो, अपन मशीन के पास, काबर कि मोला सिलना हे ब्लाउज। तो दो ठो ब्लाउज सिलना हे संगवारी हो। तो अभी एक ठन ला ये देखो निकाले हावो, पहले ये वाला ला सिलहूँ अउ निकालत हूँ सब पूरा कटिंग ला। देखो आप मन, लाल कलर के हरे संगवारी हो, तो ये वाला ला सिलहूँ अउ एक ठो अउ हे, तो दोनों ब्लाउज ला मैं हा जल्दी जल्दी से सिल के कंप्लीट करहूँ। ओकर बाद आप मन से मिलहूँ संगवारी हो। तो चलो सिलथन, तो सिलथन नहीं संगवारी, सिलना तो मोला हे, तो आप मन मोर वीडियो में बने रहो अउ मैं जल्दी जल्दी से सिल के आप मन से मिलहूँ। संगवारी हो, मैं हा ब्लाउज सिल के उठ गेव मशीन से अउ घर के पूरा काम मन ला भी फिनिश कर लेव। तो संगवारी हो, लाइट भी गोल हो गे हावे, तो अभी बनत हे चाय। काम करे के बाद, पूरा काम करे के बाद में बनात हावे संगवारी हो चाय। अउ लाइट गोल हो गे तो एकदम अंधेला अंधेला से लगत हावे, देखो। संगवारी हो, अभी होवत हावे थोड़ा थोड़ा अउ बारिश होते ही हे, परंतु लाइट ह कइसे नहीं आथे, समझ नहीं आथे। अउ गर्मी में होत हे हालत खराब, बारिश के कारण ही नहीं आत होही, का पता कोनो अउ जगह एकदम ज़्यादा गिरत होही पानी। अउ यहाँ तो अभी थोड़ा थोड़ा गिरत हावे। देखियो, बारिश अभी होतेच हावे, छोड़े नहीं हे। एकर कारण लाइट ला देखो ना, गोल कर दे हे, अउ गर्मी के कारण होवत हे हालत खराब। तो बने रहो संगवारी हो आप मन मोर ब्लॉग में। जब लाइट आही तो फिर मिलबो आप मन से, या तो फिर ऊपर जाहूँ तो आप मन से मिलहूँ। काबर कि इतना गर्मी लगत हे कि सही में ऊपर में जाके बैठे ल पड़ही। अरे हो, लाइट गोल हे करके मैं आ गे हूँ ऊपर, अउ ऊपर में ना का बोलथे, देखत हावों पेड़ मन ला कि कौन कौन से में फूल, सब में फूल लगत हावे, लेकिन कल कौन कौन से में भगवान में चढ़ाए के लिए फूलही, तो मैं आप मन ला भी दिखावत हावों कि हमर यहाँ का का पेड़ हावे। तो बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी हो। अउ एला देखो, चढ़ गे हावे कुर्सी में। लाइट गोल हे, त गर्मी में का करही, त यहू आ गे ऊपर में। त कुछ बोलबे का पार्थ? हैं? से हाय वाय कर दे, तेरे फ्रेंड लोग देख रहे होंगे तो। त देखो तो संगवारी हे, एकर फ्रेंड मन देखथे त कथे कि ये मन कुछ बोले नहीं, त अब ये मन ला बोले ल तो कथों मैं ह, त बोलही नहीं त मैं का करूँ। तो दिखात हूँ संगवारी हो, पारिजात के पेड़, अउ एमे लगत हावे मस्त कली लगे हे, रोज निकलथे संगवारी। देखो, मतलब पास से दिखात हूँ ना, ये दे एक, अउ यहाँ पे हे ते दूसरा नंबर, अउ ये दे ऊपर में अउ हे, ते तीनों हा कल फूलही संगवारी। अउ ये ना कल ना फूलही ना, त फूल के गिर जाए रही, तो एला तो वैसे ही चढ़ाए जाथे ना, फूल के गिरथे तभी। दसमत के हेवे, दे लाल कलर के, यहू बहुत सारा कली लगे हावे। ये भी दो ठन हावे संगवारी हो, एक ठो ओ दे, वहू म खिलही, ओमे तीन ठो खिलही कल। और एमे दो ठो हे। और एती देखो मोगरा संगवारी हो, मोगरा तो अभी नहीं खिले, अभी कहाँ खिलही ना वहाँ। और ये तरफ दिखात हूँ, ये भी ह झाड़ बनथे संगवारी हो, लेकिन मैं यहाँ गमला में लगा दे हूँ, तो देखो आप मन, लेकिन बहुत सुंदर दिखथे गमला में घला। तेला गमला में लगाए हूँ। और आप मन ला बतात रहे हूँ ना, हमर घर बेल पत्ता निकलथे करके, त देखो यहीं से तोड़े रहे ना आज, निकल जाथे संगवारी हो चढ़ाए के लिए कभी कभी बेल पत्र भी। और ये नीम, और एक ठो देखो बेल वाला, ये घंटी फूल, तो यहू में लगे हावे। देखो कली एकदम मस्त सुंदर दिखथे, रानी पिंक में हावे। और ये गुलाब, मीठा नीम भी लगाए हावो मैं हा। और ये वाला कांटा वाला भूल गे मैं, एकर का नाम है संगवारी हो मैं हा। और देखो ये वाला में खिलथे नीला कलर के, जो अपराजिता बोलथे ना संगवारी हो, नीला कलर के रथे, नीलकंठ भी बोलथे कई झन मन। अउ पता नहीं अउ का का नाम है एखर, मोला नहीं मालूम। यहाँ पे हे बेचारा, देखो क्रिसमस ट्री का हाल हो गया हवे। और ये वाला समी पत्ता, तो यहू भोलेनाथ के हरे। और शाम होथे ना तो एकदम मुरझुटा जाए रथे एहा। और सुबह देखहू तो एकदम प्यारा दिखथे, एकदम खिले खिले रहिथे। तो जो भी भोलेनाथ में चढ़थे तो बहुत कुछ ला ये घर में संगवारी हो, देखो ना, ज़्यादा तो नहीं लगाए हूँ, लेकिन जितना के जरूरत रथे पूजा पाठ में, वो सब चीज़ ला मैं लगाए हावों। उतरहूँ संगवारी हो, अब नीचे 6 भी बजने वाला है, तो दिया बत्ती के भी टाइम हो गए और लाइट पता नहीं आए है कि नहीं आए है। अभी नीचे जाहूँ ना, तब फिर समझ आही। और देखो हमर छत से आइट साइड के नज़ारा मन ला, कितना सारा घर हावे संगवारी हो। और ओ तरफ तो पीछे साइड, खेत साइड तो पूरा पानी ही भर गए हावे, बहुत ज़्यादा एकदम, यहाँ से भी ऊपर होही शायद तक, बहुत ज़्यादा पानी भर गए। और आप मन ला दिखात रहे हो ना, खेत साइड इतना पानी भरा है तेन ला, बहुत ज़्यादा पानी भरे संगवारी हो। देखो हमर चार पांच घर के बाद में ही बिचारी मन के घर मन में घुस जाथे। ओदे लास्ट ला घर दिखाथे ना, तेकर घर में पानी पूरा आ जाथे, इतना भर करत रहिस हे। तो खाना पीना के ला पूरा नहीं दिखा पाए आप मन ला, काबर के मन पढ़ना जरूरी है। तो सब्जी बने हावे खेकसी और आलू, और खाना भी बन गए और रोटी भी बन गए हवे। तो मैं खाना पीना पूरा कंप्लीट बना ले हूँ वो। और खाना बनाते ही बनाते जो दो चार ठन ब्लाउज मन ला देना है मोला, टाइम ला भी देखो आप मन, 7:30 हो गए हैं। और जो ब्लाउज मन ला मोला देना है, तेला मैं हा हुक बटन भी लगावत रहे हूँ। मैं कौन कौन से ब्लाउज सिले हूँ, ते मन ला आप मन ला दिखावत हूँ संगवारी हो। तो लंबा आस्तीन और पीछे कुछ नहीं, गोल गला और डीप रखथों मैं ओकर ला। और एक बनाए हूँ मैं हा अपन लिए। तो देखो मोर वाला ब्लाउज, जेन ला मैं हा कमरछठ के दिन पहिनहूँ। तो यहू डिजाइन नहीं डाले हूँ मैं, तो ऑलरेडी देखो सिप्पी लगे हुए हैं पीछे, तो एम का डिजाइन डालूँ संगवारी हो। और आस्तीन में भी सिप्पी लगे हावे, तो यहू कुछ नहीं डाले, सिंपल से बनाए हूँ। और यहाँ लगा दे हूँ लड्डू लटकन वाला। तो दो ब्लाउज बनाए हूँ और एखर कर ले हूँ हुक बटन में है कंप्लीट, वो भी खाना। संगवारी हो, मोर कमरछठ के लिए मैं ब्लाउज बनाए हूँ तेला। तो आज सिले हूँ सिर्फ दो ब्लाउज और खाना पीना बन गए। और मोर पतिदेव बोले 8 बजे आ जाता हूँ, तो देखथन आज कितना टाइम आथे ओहर। तो बने रहो आप मन मोर ब्लॉग में। 8 बजे हूँ कह रहिस, देखो कितना जल्दी आ गए। कैसे आ गए साथ जल्दी ते हैं? अच्छा, आज पहली बार है, हाँ, पहली बार हरे संगवारी हो जी, हाँ, इतना जल्दी आए है, पता नहीं का कारण, पण जो बोले है तेखर से पहली आ गए। और टाइम ला भी देख लो आप मन, 8 घलक नहीं बजे है। हो, और पतिदेव आए है आज टाइम से पहली। और देखो लाए हवे समोसा, ये देखो, ये पार्थ के डिमांड में लाए होही, है ना पार्थ? काबर कि एला भात वात तो खाए नहीं भात संगवारी हो, सिर्फ अइसने तेलहा फूलहा चीज। और देखा तो ओला, एती भागत ओती, वो खुश हो गए हेबे, तुरंत आगे समोसा ल देखिस तहन। तो संगवारी हो, मोर आज के वीडियो ला मैं इही कना एंड करथों और मिलबो संगवारी हो मोर नया वाला ब्लॉग के साथ में। तो अच्छा लागी त लाइक कर दहू, शेयर कर दूहू और कमेंट घलक करहू संगवारी हो। आप मन कमेंट घलक नहीं करो, कमेंट करहू तभी तो मोला पता चलही कि आप मन ला मोर वीडियो अच्छा लागत हे कि नहीं लागत हे, त कमेंट घलक कर दूहू। और जेन मोर नवा संगी मन जो जुड़े हो, तेन मन सब्सक्राइब नहीं करे हाबो, तो ओमन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा।